तो संगवारी हो, स्वागत हे आप मन के फिर से मोर यूट्यूब चैनल युगल साहू सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी का हे, भागवत और रामायण के माहौल चलत हे। तो हमर गांव में आज मटकी फोड़ के आयोजन रखे गे हे। हमरो गांव में भी भागवत के आयोजन रखे गे हे। संगवारी हो, काली बर होइस हे कृष्ण जन्म और आज मटकी फोड़ के आयोजन रखे गे हे। भगवान श्री कृष्ण जी ह आज मटकी तोड़ही। तो अभी हमन तैयारी चालू कर रहे हन, मतलब पंडाल ला सजाए वजाए चालू कर रहे हन। तो चलो वहाँ के आप मन ला मैं माहौल दिखावत। तो यार, अभी सजावट के कार्यक्रम अभी चालू नहीं करे, काबर कि जो सजावट करथे वो लड़का मन ह पोरसे बांटे बर अभी भंडारा तरफ चल दे हे। तो चलो आप मन ला भी मैं लेके चलत हूँ भंडारा तरफ, और वहाँ का का सब्जी बने हे ते मन ला दिखावत हूँ। तो देख सकथो संगवारी हो, ये भंडारा के ये जगह हरे ब्यारा। यहाँ पूरा महिला वर्ग के मन बैठे हवय और पुरुष वर्ग बर यहाँ जगह नहीं है, तो मन दूसरा ब्यारा में हवय। तो चलो आप मन ला दिखात हूँ मैं ह कि आज का का सब्जी बने हे भंडारा में। का सब्जी बने हे? ये दे, आलू गोभी भांटा, बंधी भाजी, टमाटर चटनी। देखा लग। हाँ, देखा ना। तो संगवारी हो, आज देख सकते हो आप, आज के भंडारा में आलू मुनगा और भांटा सब्जी बने हे और बंधी भाजी। बंधी भाजी। टमाटर चटनी। और पताल के झोझो भी ना। पताल के झोझो भी बने हे। और खाना खत्म मत होए करके भी तैयारी चलत हे, खाना कमी मत पड़े करके। तो संगवारी हो, ये रिहिस भंडारा तरफ के सीन। तो चलो आप मन ला मैं लेके चलत हूँ सजावट तरफ। यो, तो संगवारी हो, आप मन पीछे देख सकत हो कि पंडाल के सजावट बहुत अच्छी तरीका से जोरों से चलत हवय। और ये हीरा भाई ह निसैनी पकड़े हे और ये डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, आज मटकी तोड़ होवत हे हमर भागवत महापुराण में, तो ओकर बारे में कुछ कहना चाहत हो आप? बोलो बांके बिहारी लाल की जय। आज श्रीमद् भागवत महापुराण ज्ञान यज्ञ के आज पंचम दिवस हे। भागवत महापुराण ज्ञान यज्ञ के आज पंचम दिवस हे और पंचम दिवस के शुभ अवसर पर भगवान कृष्ण जी माखन चोरी लीला संध्याकालीन 5 बजे होगा और हमारे समस्त ग्रामवासी दर्शक लोग यहाँ पर प्रसाद प्राप्त करेंगे। और ये जो कार्यक्रम बहुत सुंदर कार्यक्रम है, ये कार्यक्रम मोक्षदायिनी है, श्रीमद् भागवत महापुराण। इसलिए हम लोग हमारे ग्राम के समस्त ग्रामवासी के द्वारा यह कार्यक्रम को हम लोग रखे हैं और सब हमारे समस्त ग्राम के सहयोग है, इसमें भरपूर सहयोग है। और जो मध्याह्न भोजन के समय समस्त ग्रामवासी को भोजन कराते हैं, इस प्रकार से यह कार्यक्रम समस्त ग्रामवासी के द्वारा ही रखा गया है। आज पंचम दिवस का कार्यक्रम है, माखन चोरी। जी, बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब, आप अतना हमर पब्लिक मन ला बताए हो, हमर दर्शक मन ला एकर बारे में जानकारी दे हो। तो संगवारी हो, चलो आप मन ला मैं दिखाना चाहत हूँ पंडाल ला कैसे कैसे का का करके सजावत हे। वीडियो में बने रहो। जय जोहार। अभी होवत हे फुग्गा फिलिंग काम। और ये टूरा मन फुग्गा ल फुलोवत हे। अउ डॉक्टर साहब, का मिलात हे? ये पंचामृत दही बनात, दही, आज माखन चोरी। अच्छा, आज माखन चोरी मिला हे। मिला, आज माखन चोरी मिला हे। पंचामृत बनात हे। तो ये मटका म भराही कि एला मटका म, एला प्रसाद के रूप में बांटवाबो। ओकर बाद मटका में अलग से भरा हे। तो संगवारी हो, ये तो रहिस हे आज के सजावट और अभी मटकी फोड़ही तो बाजा गाजा के साथ अभी आने वाला है। तो वीडियो में बने रहो, अभी बाजा वाजा भी दिखाऊँ और भगवान ह अभी मटका मन ला तोड़ही, ओला भी दिखाऊँ। तो वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, अभी भगवान श्री कृष्ण जी आवत हे मटकी तोड़े बर। तो चलो, आप मन ला लेके चलत हन, दिखात हन। तो देख सकथो संगवारी हो, इस प्रकार से भगवान श्री कृष्ण जी के दही के प्रसाद के वितरण अभी चालू होने वाला है। मेरे कन्हैया सबके हर मनोकामना पूर्ण करे। तो संगवारी हो, ये रहिस आज के हमर ब्लॉग वीडियो। अगर वीडियो आप मन ला पसंद आइस होही तो प्लीज़ वीडियो ला लाइक कर दो और इसने नवा नवा वीडियो देखे बर, ब्लॉग वाला वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो चलो मिलथन अगला ब्लॉग वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।